कदें राजनीति ना, कदें आतंकवाद दे नां। बंडोए मुल्ख, बंडोए इंसान, सैलड़ी धरती जालमें कीती रक्तो लाल। मासूमें दा रक्त माएं दी आबरू मंगदी स्हाब। सीसें दी जगह गूंजदी इंसान दी करुणा पुकार। ऋषि कश्यप दी धरती कीती जो बिरान ऐ, कंबी रूह कंबे कालजा। कश्मीर फाइल्स ने कीता बयां दर्द ऐसा। पंडितें दे दबोए दे जख्म फ्ही सैल्ले होए। बच्चा बच्चा फ्ही अपने गी रोए। एह् कैही दास्तां इस फिल्म ने सनाई, एह् कैही देशभक्ति दी लोऽ लाई, एह् कैहा फैलेआ जनून ऐ। फिल्म दा प्रचार करदा जनता दा हजूम ऐ। एह् फिल्म फिल्म नेईं, केईं काली रातें दी बर्बरता दी दास्तां ऐ। स्याले दी काली ठंडी रातें दा प्रचंड ऐ। अजें दिक्खेआ गै केह् ऐ? तलवाड़े च प्रवासी रोंदे बड़े न। घरा बाह्र कड्ढे दे मवेशी आंगर न। न सुख न सुविधा, जीवन च पेई दी ऐ बिपता। कैही आई ऐ दुविधा। पठानकोट, भद्रवाह, डोडा, किश्तवाड़ दे नरसंहार दी अजें क्हानी बाकी ऐ। सुरेश ठाकुर, राजिंदर सिंह जि'नें केइयें दे खून दा स्हाब मंगदी डोडा दी एह् धरती ऐ। अजें ते जम्मू फाइल्स बाकी ऐ, अजें ते जम्मू फाइल्स बाकी।